ज़िंदगी इबादत में गुजारी नसी पर बुधो बुधो अन्निकाह मिन सुन्नती मन रग़िब अन सुन्नती फलैस मिन्नी। मुझे आका फरमायो निकाह करण मां मोहम्मद करीम जी सुन्नत वा जेको मुझी सुन्नत छॾे ॾींदो मोह मोड़े वेंदो उहो मां मोहम्मद मंझां आहे ई कोन को। अल्लाह जे नबीअ तालीम ॾिनी तव्हां चओ था त मां पंहिंजी ज़िंदगी इबादत में गुज़ारिया। ॿुधो ॿुधो निकाह करण भी इबादत, घर वारी सां हम बिस्तरी करण भी इबादत, ॿार बच्चा ॼणण भी इबादत, उन बच्चन जे लाइ हलाल जी रोज़ी कमाइण भी इबादत, उन बच्चन जे लाइ अझो ठाहिण घर ठाहिण भी इबादत। मुझे आका इन ॻाल्हि इशारो कयो त ए मुंहिंजा उम्मतियो तव्हां जे ज़िंदगी जी हर अदा अल्लाह तबारक व तआला मां मोहम्मद जे सदके इबादत करे छॾी आहे। पर नियत इबादत जी हुजे, नियत सुन्नत जी हुजे, नियत मोहम्मद घोट खे राज़ी करण जी हुजे। प्यारा दोस्तो असांजी ज़िंदगी जी हर अदा अल्लाह सुन्नत मुस्तफ़ा करे छॾी। अगर को गरीब आ तो गुरबत मदीने वाले जी सुन्नत, अगर को अमीर आ अमीरी मदीने वाले जी सुन्नत, अगर को मुल्क जो सिपाही आ तो यह भी मुझे नबी जी सुन्नत, अगर को फौज जो कमांडर आ तो यह भी मुझे नबी जी सुन्नत, अगर को जंग में बकरियों चारे तो बकरियों चारण भी मोहम्मद घोट जी सुन्नत। सुभान अल्लाह। साहबी अर्ज करे तो या रसूल अल्लाह अगर को माण्हू पंहिंजी घरवारी सां हम बिस्तरी करे पंहिंजी नफ्स जी ख्वाहिश पूरी करे छा इन में सवाब आ? मुझे आका फरमायो जे इहो कम तू गलत जगह ते कंदे ये खबर गुनाह आहे या न? साहबी अर्ज कयो या रसूल अल्लाह बेशक गुनाह हुआ। मुझे आका फरमायो गलत तरीके से इस्तेमाल कंदे त गुनाह हुआ, सही तरीके से निकाह हलाल वाली घरवारी सां मिलंदे त सवाब आहे। अन्निसाउ हरसुल लकुम, कुरान तो फरमाए औरतूं तव्हांजी पोख आहिनि। औरतूं ॻाल्हाए औरतूं पोइ जेतिरो हर ओतिरो फर। साईं सगोरा हिकिड़ो माण्हू हो पंहिंजी घरवारी सां गॾु के मस्जिद जे पासे खां अची लंघियो। सुभान अल्लाह। मौली साहब चए बाबा जेको पंहिंजी घरवारी सां हिकिड़ो दफ़ो हम बिस्तरी करे थो उनखे हिकिड़े काफ़र मारण जो जवाब आहे। मां नथो चवां हुनजी ॻाल्हि थो ॿुधायांव। माई जो साईं ॿुधो रात थी मुड़स जी उथी काफ़र मार, हमरा काफ़र मारियो चई जल्दी कर ॿियो मार, वांदो थियो माई चो टियों मार। हाणे साईं एतिरो हुन वटि बारूद हुजे त काफ़र मारे। रंधणे मां वियो काठी के बाहि लॻे रही उहा खणी आयो। माई जो छा थो करी? काफ़र मारे थकिजी पियो आहे ॻोठ थो साड़िया। पढ़ो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत में चो सल्लल्लाहु अलैहि। प्यारा दोस्तों निकाह करण मुझे नबी जी सुन्नत वा ऐं मदीने वारे साईं जे सदके हिन उम्मत जी हर अदा सुम्हण कमाइण जागण हर हलाइण बकरियूं चारण गाहो करण मेह ॾोहण अल्लाह तबारक व तआला हिन उम्मत जे हर अमल खे इबादत करे छॾियो आहे। अॼु तव्हां शादी जी तकरीब में आया हो न, इहो तव्हांजो वेहण इबादत आहे। अॼु तव्हां रब जो क़ुरान ॿुधो था, इहो तव्हांजे कननि जो ॿुधण इबादत आहे। अॼु तव्हां मुर्शिद दिलबर साईं जो दीदार कयो पिया, इहा बि इबादत आहे।
अज अल्लाह वारन जो साहिब सादन जो दीदार कयो पिया यो निहारण इबादत पर हिन अल्लाह वारन जो जिक्र करण गालियों करण इहा भी इबादत है। तो प्यारे दोस्तों वक्त थोरो आ अल्लाह तबारक व तआला का दुआ है रब असा के मदीने वाले साईं जी सुन्नत शरीयत हलण की तौफीक अता फरमाए। या तौफीक उन्हीं के मिलंदी जेको के अल्लाह वाले सा निस्बत जोड़ींदो। गुनाह करे दिल कारी थी वेंदी आ, दिल ते मेर चढ़ी वेंदी आ। समझो पिया बेटा ही फरमायो कपड़ा मुझे कल बजा, कपड़ा मुझे कल बजा मेरा ही मेरा यमुना धोबिन खा साझुर सवेरा मोमतीअ जा मेरा पथरा न कजाए पिड़ में। हज़रत महबूब इलाही जी हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाया पाण फरमाईंदा हुआ त हिकु अल्लाह जे वलीअ खे के मुरीद ख्वाब में ॾिठो, मुर्शिद के ख्वाब में ॾिठई बुट ॿधी पई आहे, हिकिड़ो कमरो आहे उन में खिलासत आहे, गंदगी आहे, किचरो आहे। ओ ख़ुदा जो वली उनखे बुहारे पानी सां धोई अछो उजरो पियो करे। खलीफ़े पुछो क़िबला साईं छा पिया कयो तव्हां, ही किचरो पिया बुहारियो, ही छा आहे? फरमायूं त ही मुंहिंजे फलाणे मुरीद जी दिल आहे जंहिंखे मां मुर्शिद धोई अछो पियो कयां। हे अल्लाह वारा दिलियुनि जा तबीब थई, दिलियुनि खे धोअण वारा थई। हिननि सां निस्बत खे जोड़ींदे ख़ुदा जो कसम राम खां बि मदीनो परे कोन्हे को। बस दिल जी निस्बत जोड़ियो। अल्लाह ताला खां दुआ है अमल जी तौफीक अता फरमाए। वमा अलैना इल्लल बलाग। सुभान अल्लाह। जंहिंखे ॻाल्हि वणी आहे सोचो वे सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बरकतूं त तव्हां अॼु मां पे तो अनाउंसमेंट कया। हींअर मां खिताब दिल नवाज़ जिला गुजारिश कंदुस हजरत पीर तरीक़त रहबर शरीयत क़िबला साईं मोहम्मद हसनुल्लाह इलाही करमी अलमारूफ मिठड़ो साईं जन के जेके ईंदा पंहिंजे खुश अल्फाज सां असांजे सीननि खे मुनव्वर कंदा। क़िबला साईं अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह वबरकातुह। प्यारा भाइरो सभई दुरूद शरीफ प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अला बिज़िक्रिल्लाहि तत्मइन्नुल क़ुलूब। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। थोरन मथे थोरा मुते मारवड़न जा जेहा थर में वारी तेहा भी घणेरा भलायूं ऐं भेरा गणियूं गणींदस केतरा। निहायत मुझे सामने किराम जा प्यारा भाइरो तव्हां सारी प्यारी जमात के लख लख मुबारकूं आहिनि। अल्लाह तव्हां असांखे पंहिंजे मुर्शिदनि जो दीदार नसीब फरमायो आहे।
हज़रत महबूब इलाही घोट फिदा कल्बी वही साईं जे बचड़न सभिनी जो अल्लाह तहां असांखे दीदार नसीब करायो। हिकिड़ी जगह ते सभिनी साहिबज़ादनि जो दीदार नसीब थियो आहे। ऐं अॼु ख़ुशीअ जी घड़ियूं आहिनि। असांजे बिरादर हज़रत साईं फज़लुल्लाह साईं जे साहिबज़ादे जी शादी जो एहतमाम आहे। ख़ुशी जो मौक़ो आहे। रब करीम तव्हां असांखे इन महफ़िल में आंदो आहे। ही सभु दुआऊं हज़रत महबूब इलाही घोट साईं जो आहिनि। अल्लाहुम्मा लकल हम्द व लक शुक्र या रब। प्यारा दोस्तों, हज़रत महबूब इलाही घोट फिदा कल्बी और रूही साईं अहिड़ो मोहब्बत जो पाण विझ छटियूं जो अल्हम्दुलिल्लाह उहा मोहब्बत जो ॿिज जो सिलो असां सभु खाऊं वेठा था। उन्हनि जे मोहब्बतुनि जा उहे हींअर दाणा जेके आहिनि असां बि तव्हां बि सभई खायूं पिया। हज़रत महबूब इलाही घोट साईं जो ख़ासि ई पैगाम हूंदो हुयो त बाबा ख़ुदा जो ख़ुदा तंहिंजो ख़ुदा जंहिंजो सभु तंहिंजो, जंहिंजो रब तंहिंजो सभु, जंहिंजो रब तंहिंजो सभु। पाण फरमाईंदा हुआ त मां पंहिंजे बचनि जे लाइ पंहिंजे फ़क़ीरनि खां एतिरो दुआऊं घुरियूं आहिनि, एतिरो उन्हनि खां केवा बचा तव्हां कंहिंजा मोथाज न थींदो। अल्लाह तव्हांखे शादो आबाद रखंदो। वरी तव्हां सभिनी बचड़नि वेझां पंहिंजे बचड़े हज़रत साईं मुंहिंजे महबूब दिलबर साईं खे फरमायो तव्हांखे अॻुवाण कयां थो, तव्हांजो हादी रहबर तव्हांखे करे थो ॾियां ऐं इंशाअल्लाह दुआ कयां थो तव्हां सभु बचा ख़ुशि ऐं शाद आबाद। प्यारा दोस्तों, त ही जेको दौर हली रहियो आहे नाज़ुक दौर आहे, हिन नफ़्सा नफ़ी जो दौर आहे। हिन जे अंदरि हिकिड़ो तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ आहे जेका मुर्शिदनि जी तालीम आहे त जॾहिं को इंसान गुनाह कंदो आहे, गुनाह करण सां जीअं पेर में कंडो लॻी पवे, कंडो पेर में हुजे, मथां उनखे मलम हणोसि, मालिश कयोसि, सूर जी टिकी खाओ, घड़ी खनि फ़ाइदो थींदो, पर वरी साॻी तकलीफ़ थींदी। असुल जॾहिं उहो कंडो कढबो पोइ उनखे फ़रहत ईंदी। ही जेका असांखे दुनिया जूं परेशानियूं आहिनि, गणतियूं आहिनि, कर्ज़ थी वियो आहे, मर्ज़ थी वियो आहे, मुसीबतूं थी वियूं आहिनि, इहे सभु असां तुंहिंजे फबे मां कसबत आइदिहिम, तव्हां असांजे हथनि जो पोरियो आहे। असांखां अहिड़ियूं ख़ताऊं थियनि थियूं जंहिंजे करे इहे तकलीफ़ूं अचनि थियूं। पोइ मुंहिंजा प्यारा दोस्तो, अल्लाह ताला जल शानहू वरी भलाई जा रस्ता बि असांजे लाइ खोले ॾिना आहिनि। मुंहिंजे सुहिणे मुर्शिदनि करीमनि 15 शोबान जी राति रखियो आहे प्रोग्राम जेको इंशाअल्लाह अल्लाह ताला जल शानहू कंदो सभई उन में शरीक थींदासीं। त उहो 15 शोबान जी राति जेको गॾिजी इज्तिमा थींदो, उन में दुआऊं थींदियूं, पंहिंजे रब खे राज़ी कंदासीं। जेको शैतान असांजे पेर में असांजे दिलि में गुनाहनि जो कंडो हयो आहे, इहो गुनाहनि वारो कंडो निकितो, पोइ सीनो मदीनो बणिजी। कब्र जे अंदरि का बि शइ गॾिजी न हलंदी इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम, सलामती वारी दिलि, जंहिं दिलि में अल्लाह जो ज़िक्र कयोसीं, जंहिं दिलि में मदीने वारे मीर जी असां मोहब्बत रखी, इहा दिलि असां सां कब्र में गॾिजी। ॿी का शइ न हलंदी, हर शइ इते ई हूंदी, ॾिसूं पिया अखियुनि सां। पर मिठा जेके असां अमल सालिह कया, अल्लाह जो ज़िक्र कयो पंहिंजे कल्ब खे, ही असांजी दिलि जेका आहे अल्लाह जे रहण जो तख़्तगाह, मदीने वारे मीर जो रहण जो ही घर आहे। असांजे घर में केर जे छेड़ा फिटी करे ॻाल्हि वणंदी आहे, केर अचे हिकिड़ो बकरी मरी वई, ढूंढ खणी असांजे घर में छॾे, ॻाल्हि वणंदी। अल्लाह तो फरमाए त हीअ दिलि जेका मूं अल्लाह जे रहण जो तख़्तगाह, हीअ दिलि तुंहिंजी बाना मदीने वारे साईं जो तख़्तगाह। पोइ इन दिलि में
जॾहिं तूं दुनिया जूं मोहबतूं जे विझंदे त पोइ यार कीअं दरींदो। पोइ ही ॾुख ही तकलीफ़ूं परेशानियूं ॿिए कंहिंजो ॾोह न आहे, ही असांजे हथनि जो पोरियो आहे। त मुंहिंजा प्यारा दोस्तो, असांजे मुर्शिदनि जे मुर्शिद जो हिकिड़ो शेर आहे, फरमान था लाए दिल बर दिल विच तेरे तेरे देखण दे विच फेरे, लाए दिल बर दिल विच तेरे। ओ या दिल है अर्श मुअल्ला, इहा दिल है तूर तजल्ला, इहा दिल है मेहराब मुसल्ला, हिन असलों रहबर नेड़े तेरे देखण दे विच फेरे, लाए दिल बर दिल विच देरे। सुभान अल्लाह। ओ बिना खालिक ॿिया सभु ढूंढे, ए खाक मिटी लब धूड़े, ए दुनिया सब संग छूड़े, रही हरदम यार परेरे तेरे देखण दे विच फेरे, लाए दिल बर दिल विच देरे। सुभान अल्लाह। आखिर मिसर में चाहता हूँ सुना फरमाए ना, ओ या दिल हजरत ख्वाजा अब्दुल गफ्फार सलीमी, नीति पीर फजल अली तालीमे, इहा मुर्शिद जी तफहीमे, पर होवन बात भले रे तेरे देखण दे विच फेरे, लाए दिल बर दिल विच देरे। सुभान अल्लाह। ओ अदा बस सिर्फ हिकिड़ो कदम आहे। साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था अत्ताइब हबीबुल्लाह वलो कान फासिका, केॾो बि गुनहगार आहे, केॾो बि बदकार आहे, पर जॾहिं अल्लाह खां माफ़ी थो घुरे, पंहिंजे गुनाहनि ते पिशेमान थो थिए, बसि रब जो नालो पंहिंजे दोस्तनि में लिखाए थो छॾे। इंशाअल्लाह पोइ उन रब ऐं रब जे रसूल सां मिलाइण वारा हे सोना मुर्शिद मुंहिंजा वेठा थी। अल्लाह साईं ज़ुबान ॾींहुं अथव न, सभई गॾिजी मूंसां हिकिड़ो शेर पढ़ाए, मिलाइजे की मौला सां अल्लाह वारा आहिनि, मिलाइजे के मदनीअ सां अल्लाह वारा आहिनि, ओ भरियल थई भाण भाग्यन जा मता ठाई सुञाहिनि, उहे लोलियूं उहे बोलियूं तड़न ते से तवारूं हिनि, उहे हू हक़ ऐं इल्लल्लाह चवण वारा आहिनि। सुभान अल्लाह। अल्लाह ताला जल शानो तव्हां असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। त प्यारा दोस्तो, इन पंहिंजे कल्ब खे सलीम बणाइण जे लाइ, अल्लाह खां माफ़ी वठण जे लाइ, बसि हिकिड़ो कदम माफ़ी वठी वियो, रब तुंहिंजे दोस्तनि में नालो लिखाए। अल्लाह मुंहिंजो चवण तव्हां असांजो ॿुधणु क़बूल फरमाए। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह चवण में मिड़ी सुस्त आयो। मुल्ला नसीरुद्दीन आहे ईरान जो, सो वियो मिठाई वारे जे दुकान ते, मिठाई वठां, मिठाई वारे खां 2 किलो मिठाई पैक कराई, सा ॾिनई पुट खे खणी वञ, पुट खणी हलियो वियसि लियो। सो दुकान वारे खे थो चवे जेकॾहिं तोखां को मिठाई वठे पोइ तोखे पैसा न ॾे छा कंदे, चवणे मोचड़ा हणंदो छा कंदुसि, चई त जे मूं वटि पैसा कोन अथई, भराए भरे हिकिड़ी चमाट वाहे कढी मुल्ला नसीरुद्दीन खे। त मुल्ला थो चवेसि इन रेट ते सभई मिठायूं वठी त सभई वठी वेंदोसि। तव्हांजे सुभान अल्लाह चवण जो रेट हले कहिड़ो आहे?
सुभान अल्लाह। मां हींअर किताब दिल नवाज जे लाइ अर्ज़ कंदुसि पीर तरीक़त ताबे शरीयत हज़रत साईं पीर शफ़ीउल्लाह इलाही करमी अल मारूफ मुनवर साईं जन खे जेके ईंदा पंहिंजे मिठड़े आवाज़ में असां सभिनी खे किताब शरीफ़ ॿुधाईंदा। सुभान अल्लाह। सब ज़िक्र कयो अल्लाह अल्लाह। नहमदहु व नुसल्ली व नुसल्लिम अला रसूलिहिल करीम। अम्मा बअद क़ाल अल्लाहु तबारक व तआला फिल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फन्किहू मा ताब लकुम मिनन निसाइ मस्ना व सुलास व रुबाअ व इन खिफ्तुम अल्ला तअदिलू फ़वाहिदा। अम्मा बअद क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन निकाह मिन सुन्नती फमन रग़िब अन सुन्नती फलैस मिन्नी। फ़ी रिवायतिन क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन तज़व्वज फ़क़द इस्तक़बलल ईमान औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। फ़ी रिवायतिन क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन तमस्सक बिसुन्नती इंद फ़साद उम्मती फ़लहु अज्रुम मिअतु शहीदा। अम्मा बअद क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ी रिवायतिन तनाकहू व तवालिदू व तकाफ़िरू फ़इन्नी उबाही बिकुमुल उमम यौमल क़ियामा औ कमा क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। खिखिए हणियूं खारियूं खिखिए हणियूं खारियूं मच्छीअ हाणा मड समेरिय केर समेरिय सेण कया जनी हीणा हड। खिखिए हणियूं खारियूं मच्छीअ हाणा मड समय ई सेण कया जनी हीणा हड। जाम परती लंड सांगियुनि जी सैयद चवे। समईनो नाज़रीन आऊं ख़िताब तकरीर वास्ते न आयो आहियां। बाराती ऐं जानी बंजी पंहिंजे बिरादरे मोहतरम हाजी साईं फज़लुल्लाह साहब जिन जे साहिबजादे जंहिंजो नामी नामी इस्म ग्रामी महबूब इलाही जी निस्बत सां इलाही बख़्श रखियल आहे। मूंखे ख़बर आहे बुख खां तव्हांजी सुभान अल्लाह कोन निकिरे, छो त जलसो ही प्रोग्राम जेको दावत ॾिनी वई आहे शादी जी ॾिनी वई आहे। शादी जे लाइ माण्हू जो इंतज़ार हूंदो आहे त निकाह थिए ऐं टेबलुनि ते या दस्तरख़्वान ते खाधो लॻे त फारिग थी वञूं। अॼा दोस्ताने मोहतरम 1 बजे जो टाइम हो, 3:45 थियनि पिया, वधीक टाइम वठणु नथो चाहियां। बस हिकिड़ी आयत अल्लाह जे पाक कलाम मां पढ़ियमि, चंद अहादीस जा टुकड़ा मदीने वारे मीर जा तव्हांजे साम्हूं पढ़ण जो शरफ़ हासिल कयुमि। इन्हनि जो मुख़्तसिर तर्जुमो तव्हांजे साम्हूं अर्ज़ कयां। दिल सां ॿुधी करे सुभान अल्लाह जो ख़बर पवे त तव्हां अल्हम्दुलिल्लाह जोश ऐं ख़रोश सां अल्लाह जे कामिल वलीअ जी गुफ़्तार ॿुधण जे इंतज़ार में वेठा आहियो। छो त वरी वापसि बि वञिणो आहे, वरी असांखे वापसि मातली शरीफ़ बि वञिणो आहे। इन जे लाइ करे दोस्तान मोहतरम टाइम तमामु घणो गुज़री चुको, ऐं वधीक टाइम वठणु नथो चाहियां। न ई अव्हां जी ख़्वाहिश ई आहे त को एतिरो टाइम वठिजे। हर हिकु बेचैन ॾिसां पियो, हर हिक खे इहो ई आहे त जल्दी निकाह थिए, साईं जन पंहिंजो बयानु शुरू कनि। ॿुधो मदीने वारे साईं अल्लाह तबारक व तआला फरमायो फन्किहू मा ताब लकुम मिनन निसाइ मस्ना व सुलास व रुबाअ व इन खिफ्तुम अल्ला तअदिलू फवाहिदा। रब फरमायो त तव्हां निकाह कयो औरतुनि मां जिन खे तव्हां पसंदि कयो था, ॿिन सां चैन सां
अल्लाह तादिलु फवाइद अवी खौफ ता कयो त तवी इन बिन टिन चैन जे अंदर अदल इंसाफ बराबरी न करे सघंदो बिन ही भाड़िया ऐं बेहिम्मत आयो त फवाइद पो तव्हां जे लाइ हिकड़ी खोड़ है दोस्तान मोहतरम हिकड़ी सा निकाह करण इने जो ही आखिर में अल्लाह तबारक व तआला हुक्म फरमायो बुधो मुझे आका फरमायो त अन निकाह मिन सुन्नती निकाह मुझी सुन्नत मझा आहे पो जे मुझी सुन्नत का मुंह मोड़ियो वो मां मोहम्मद करीम मझा नाहे दोस्तान मोहतरम निकाह करण मदीने वाले साईं जी सुन्नत आहे ऐं मुझे आका फरमायो त तनाकी निकाह कयो वक्त वालिदू औलाद पैदा कयो वक्त कासरू ऐं तव्हां औलाद ॼणे करे तव्हां औलाद के घणो कसरत सां पैदा कयो घणियूं शादियूं कयो औलाद घणो ॼमे फ़इन्नी उबाही बिकुमुल उमम यौमल क़ियामत क़यामत जे ॾियारे ते मां मोहम्मद करीम पंहिंजे उम्मत जी घणाईअ ते फ़ख्रु कंदुसि के नबी जे पोयां 100 माण्हू हूंदा कंहिंजे पोयां 9 हूंदा कंहिंजे पोयां 50 हूंदा कंहिंजे पोयां अलगर्ज़ महदूद उम्मती हूंदा पर मदीने वारे साईं फरमायो त ए मूंते कलमे पढ़ण वारा उम्मतियो अवी निकाह कयो औलाद ॼणियो ऐं क़यामत जे ॾियारे ते मां पंहिंजे उम्मत जी कसरत ऐं घणाई ते नबीअ जे अॻियां फ़ख्रु कंदो ॾिसो मुंहिंजा उम्मती केतिरा अज पीर फ़ख्रु कंदा आहिनि दरगाहुनि जे जलसनि ते फ़ख्रु कंदा आहिनि त असांजा हेॾा जमायती हेतिरा मुरीद हेतिरा माण्हू अची विया हलिया दोस्ताने मोहतरम मदीने वारे साईं फरमायो त क़यामत जे ॾियारे ते बि मां सभु नबीअनि जे अॻियां फ़ख्रु कंदुसि त मुंहिंजा मौला ॾिस त मुंहिंजा उम्मती केतिरा मुंहिंजा आहिनि ऐं उन खां अलावा ही महीनो मुबारक कहिड़ो पियो हले शाबानुल मौसम जो इन महीने में माण्हू चवंदा आहिनि त लाल जो महीनो आहे निकाह न कयो शादी न कयो चवंदा आहिनि या न अॼु इन शाबानुल मुअज़्ज़म जे महीने में हज़रत साहिबजादा साईं फज़लुल्लाह जे नींगर जी शादीअ जी दावत ॾेई करे माण्हुनि जे ज़हन में जा इन शइ जो ऐं इन वहम जो इन गुमान जो ख़ात्मो कयो वियो त शाबान जे महीने में लाल जे महीने जी निस्बत करे शादियूं न करण वारो इन महीने जे अंदरि शादी करण ख़ुदि मदीने वारे साईं जी सुन्नत आहे मुझे आका अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो खलीफा सानी अमीरुल मोमिनीन सैयदना उमर फारूक जी नियाणी हजरत बीबी हफ्सा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी जेका शादी थी निकाह थियो वो भी शाबानुल मुअज़्ज़म जे महीने में थियो महबूबन करीमन शबान में निकाह कयो साईं जन तव्हां जे अॻियां शबान जे महीने में निकाह जी तकरीब करे तव्हां जे ज़हन में जा इहो वहम गुमान कढी छॾियो त इन महीने जे अंदरि शादी करण में को हर्ज नाहे अल्लाह वारन त निकाह जी अल्लाह ताला निकाह जी मदीने वारे साईं जी निकाह जी तालीम तरगीब ऐं माण्हू चवंदा लाल निकाह न कयो कलंदर शहबाज़ तव्हां बि निकाह न कयो त इहा बिदत गंदी रस्म है दोस्ताने मोहतरम त मुंहिंजे आका अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो मन तज़व्वज फ़क़त इस्तकमल ईमान जंहिं निकाह कयो हाणे उन जो ईमान कामिल ऐं मुकम्मिल थी वियो हलियो भले हज करे उमरा करे केॾी बि इबादत करे शबेदारी करे पर उन जो ईमान अधूरो आहे छो त मुंहिंजा दोस्तो मुंहिंजे आका फरमायो त जंहिं निकाह कयो उन जो ईमान कामिल थी वियो अल्लाह तबारक व तआला असां तव्हांखे अॼु हिन निकाह जी शादीअ जे प्रोग्राम में शिरकत जी सआदत नसीब कई आहे इंशाअल्लाह ताला हज़रत साईं निकाह पढ़ाईंदा उन खां बाद जे अंदरि पाण पंहिंजो शादी इस्लामी तरीक़े सां बयानु फरमाईंदा ॿुधी करे इंशाअल्लाह ताला जेको अमल कंदो वेंदो उन जा बेड़ा पार थी वेंदा वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन सुभान अल्लाह हरी जो सुभान अल्लाह जैनी दिल ठरी आहे तो चवे सुभान अल्लाह
बिला ताखीर खिताब दिल नवाज जिला गुजारिश कंदासी मुर्शिदन करीमन हादी रहबर के उथी भी सभई जिक्र कयो अल्लाह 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 छोकरा थोड़ा बस करीब में बाबा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम हुन्न लिबासुल लकुम व अंतुम लिबासुल लहुन सदक़ल्लाहु मौलाना अल-अलीयुल अज़ीम। मुझे प्यारा दोस्तों तव्हांजा लख कुर्ब लख मेहरबानियों जो तव्हां मोहब्बत जा कदम खणी आया तव्हां असांजे घराणे जी ख़ुशीअ में शरीक थिया आहियो। मुझी दिली दुआ है अल्लाह तव्हांखे ज़िंदगी जे हर ॾींहं में ख़ुशियूं ॾेखारे। अल्लाह करीम कंदो त सदाई ख़ुशि हूंदव सदाई सरहा हूंदव सदाई तव्हांखे रब तव्हांजे ज़िंदगी जूं तव्हांजे बचनि जूं बि ख़ुशियूं ॾेखारे। मेरा दोस्तों मुख़्तसिर तव्हांखे ॿ टे ॻाल्हियूं अर्ज़ कंदुसि इंशाअल्लाह 4:30 बजे ताईं आख़िरी दुआ थी वेंदी। अल्लाह जे पाक कलाम जा जेका आयत सगुरी मूं तव्हांजे साम्हूं आयत जा लफ़्ज़ पढ़िया इन्हनि लफ़्ज़नि में अल्लाह तो फरमाए त हुन्न लिबासुल लकुम ज़ालूं तव्हांजो लिबास आहे व अंतुम लिबासुल लहुन्न तव्हां इन्हनि ज़ालुनि जे लाइ लिबास ज़ालूं तव्हांजो ढक आहिनि तव्हां ज़ालुनि जो ढक मर्द जे लाइ ज़ाल उन जो लिबास आहे ज़ाल जे लाइ मुड़ुस उन जो लिबास आहे। लिबास का सवा जेको हुजे उनखे नांगो सॾिबो उघाड़ो सॾिबो बेलिबास सॾिबो। जंहिंखे शादी न आहे उहो लिबास खां सवा आहे। क़ुरान जो फ़ैसिलो क़ुरान जो फ़ैसिलो आहे त जंहिं वटि शादी न आहे उहो बिना लिबास जे आहे। सिंधी में ॿुधायो मां बिना लटे जे नांगो जंहिं औरत जो निकाह न आहे मुड़ुस न आहे उहा बि बिना लिबास जी आहे। जंहिं शादी कई निकाह कयो उनखे कुदरत जो ढक मिली वियो। लिबास माण्हू जा ऐब ढकींदो आहे कमियूं कजूं ढकींदो आहे। मिसाल पंहिंजो बदन ते दाग आहिनि चिठी आहे या फट फुरणियूं आहिनि पर लिबास ढकियल हूंदो त माण्हू ढकियो। बदन उघाड़ो करे हीअं केरु अचे त ठहंदो? जवाब ॾियो। बिना लिबास जे केरु अचे कोन ठहंदो न। त क़ुरान फरमाए थो त ज़ालूं तव्हांजो लिबास आहिनि तव्हांजे ऐबनि जो पर्दो आहे तव्हां ते ढक आहे। ऐं इन में इशारो इन पासे आहे त जीअं लटो रात ॾींहुं पाण खां जुदा न कबो आहे तीअं ज़ाल खे पाण खां जुदा न कयो। ये लिबास पाण सां गॾु हूंदो आहे न। सिंधी में पाक ॾींदा आहिनि त ज़ाल हुजे रान सां पैसो हुजे खीसे में। सम्झो था न। त जीअं लिबास पाण खां धार न कबो आहे तीअं पंहिंजे घर वारियुनि खे बि पाण खां परे न कयो। ईअं न त तूं वेठो हुजी राम में ज़ाल वरी हुजे केरु न
इन जो इहो बि मक़सदु न आहे त पनी ते वञी त ओॾे बि गॾु वठी वञे त लिबास आहे साईं चई वियो आहे क़ुर ॿुधाए वियो आहे लिबास आहे तंहिंजे करे पनी ते बि गॾु वठी वञा पाण खां परे न कया ईअं न मक़सदु आहे रहाइश तुंहिंजी ज़िंदगी गुज़ारण तुंहिंजो हिकिड़े घर में हुजे हिकिड़ी जाइ ते हुजे इन में मुराद लिबास पाण सां गॾु हुजण जो मक़सदु इहो आहे त पंहिंजे घर वारियुनि खे पाण परे न कयो मिसाल तव्हां नौकिरी जे लाइ वञो था सऊदी हलिया था वञनि 8 साल उते रहिया पिया आहिनि ज़ाल हिते वधे सलादूं पढ़नि इहा कहिड़ी फज़ीलत आहे तबलीग ते था वञनि चिल्लो था ॾियनि 40 ॾींहं 6 महीना हलिया था वञनि ये कड़ी तबलीग आहे ज़ाल नौजवान उहा घर में अकेली वेठी आहे न्याणियूं जवान वेठियूं आहिनि हेसि बिस्तरो कंध ते वधे थो तबलीग समझो था न गॾु रहण जो मक़सदु इहो आहे त लंबी जुदाई न कयो पंहिंजा नंग पंहिंजा घर वारियूं पाण सां गॾु रखो ऐं टियों राज़ इन में इहो आहे ज़ाल तव्हांजो लिबास आहे तव्हां ज़ाल जो लिबास आहियो त लिबास हमेशह पंहिंजी पसंदि ते पाइबो आहे सुभान अल्लाह लिबास हमेशह पंहिंजी पसंदि ते पाइबो मानी जिते वेंदो जेका मिली संगत सां गॾु खाई वेंदो हाणे मिसलनि हिते आया आहियो हिते बि नंगर इंशाअल्लाह थींदो मुंहिंजे पीर जो नंगर पर हाणे ईअं त न चवंदो न साईं मूंखे हीअ शइ न खपे चांवर न खपनि मानी खपे बोड़ खपे न जेका शइ मिली बिस्मिल्लाह ॿिए जी संगत जे जेका शइ हूंदी या जेका तयारु थी वई उहा खाए पी मानी पंहिंजी मर्ज़ी सां न खाए पी आहे ॿिए जी मर्ज़ी सां बि माण्हू खाई सघे थो दुनिया जा ॿिया कम कॾहिं पंहिंजी मर्ज़ी सां कॾहिं ॿिए जी मर्ज़ी सां पर लिबास हमेशह पंहिंजी मर्ज़ी सां पाईंदो मूंखे अच्छा लटा वणनि था मूंखे साई चादर वणे थी पाईंदुसि कंहिंखे वणे न वणे कंहिंखे पसंदि अचे न अचे समझो था न जीअं लिबास पंहिंजी मर्ज़ी वारो पाइबो आहे त क़ुर फरमाए थो हुन लिबासुल लकुम ज़ालूं तव्हांजो लिबास आहिनि माना ज़ाल उहा निकाह उहो कयो जेका पसंदि अचेव पंहिंजे पसंदि जी हाणे असां वटि इहा ॻाल्हि कर न त चवंदा न हे वरी मौलवी कहिड़ी था ॻाल्हि कनि हे वरी पीर कहिड़ी था ॻाल्हि कनि छोरी खे ज़बरदस्ती चवंदा तोखे हे निकाह करणो आहे हिते तोखे माइटी करणी आहे पुट खे चवंदा इहा लूली लंगड़ी आहे काड़ी आहे अंधी आहे मंडी आहे इहा वठणी अथई अॻ में ई लिखाए क़ुर ते लिखाए वठंदा पेट लिखाए वठंदा पुट इहो ज़ुल्म आहे चओ इहो ज़ुल्म आहे शादी ॾींहं दिहाड़े जी ॻाल्हि न आहे ज़िंदगी जो लेखो आहे ज़िंदगी जो लेखो आहे शादी उहा कबी जेका दिलि खे वणे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी घर वारी अम्मा आयशा सिद्दीका साइण रज़ी अल्लाह ताला अन्हा जी रिवायत करे त असां वटि हिकिड़ी यतीम न्याणी पलिजे पई यतीम न्याणी पलिजे पई जॾहिं जवान थी उन जे लाइ 2 रिश्ता आया हिकिड़ो मालदार हो दौलतमंद हो पैसे रोकण वारो हो उन बि घुरियो त इहो संग मूंखे ॾियो ॿियो वरी ग़रीब हो मिस्कीन सभु अठो हुयो घुरे पियो त इहो संग मूंखे ॾियो पर छोकिरी जी जेका चाहत हुई उहा ग़रीब खे पई चाहे अम्मा आयशा सिद्दीका साइण चयो त असांजो ख़्यालु थियो त असां वॾेरे खे परणायूं मालदार आहे माई सुखी थींदी घर आहे बंगलो आहे जाइ आहे नौकिरी आहे इज़त आहे पंहिंजो तॾो मना आहे हे त ठो आहे हिन वटि कुझु ई कोन्हे असांजो ख़्यालु हुयो त हिन जी शादी कयूं उते जिते मालदार आहे पैसे वारी पार्टी आहे उन सां हिन जो निकाह कयूं पर छोकिरी जी चाहत दिल जिते राज़ी थी मजनू ॿुधो था मजनू मशहूर आहे सिंध में हुयो अरब जो पर हिते बि लैला मजनू मशहूर आहे यार फलाणो साल मुड़स ईअं जीअं लैला मजनू या लैला जेका हुई न
सब बाकारी अरे होती भी बगैर होती भी पटको लिखो तो सुभान अल्लाह लेला हेड़ी हेड़ो रंग हेड़ो अने उन्हें लेला मजनू जो पंजो इंग्लैंड जे एकड़े म्यूजियम में उन जो फोटो असली ओरिजिनल फोटो ने वक्त में पेंटिंग कंदा हाथ जी फोटो कढंदा वो रखियो आ माई एड़ी दिसंदो न त ताके दिसंदे उल्टी एकड़ो मानू के जे यार जे इयो लैला है इने ते मजनू थियो आ मुजो त इश्क ताई दिल खजी वई या लैला जे मजनू आशिक थियो आयो मजनू हजरत सैयदना इमाम हुसैन जे दौर जो मानू था सुभान अल्लाह इमाम हसन जे दौर जो इमाम हुसैन सगुई दौर आ को हिन के चयो एकड़न चयो त इयो खिलाफत जो हकदार अमीर मावियो आ बेचो यजीद हकदार आ बेचो इमाम हसन हकदार आ के चो इमाम हुसैन हकदार आ ए मजनू अचे पियो मजनू ने खबर खिलाफत जो हकदार केरा अमीर मावे के जो चेना भला इमाम हसन के चंगा नहीं निके बना के खेती मुझे ले ला हकदार जो है दिल जिथे घुरे जेरी मल यो मामलो अम्मा आयशा सिद्दीका साण फरमायो त असां जो इरादो थियो तो उनके वडेरे के परनायो पर माई जी चाहत हुई न गरीब ने दिल चे पई त गरीब सा शादी कया पो असां इयो केस खणी आया सी मदीने वाले साईं या रसूल अल्लाह तवा फैसलो फरमायो बस रिश्ता आया है एकड़ो मालदार जो गरीब आ पर छोकरी चाहे थी गरीब के हाने तवा बुधायो त किथे निकाह कयो मुझे लजपाल नबी जे के जुमलो फरमायो न क़यामत ताईं अचण वाली उम्मत जेरा एकड़ो सबक चढ़ियो क़यामत ताईं सुभान फरमायो त लम युरा लिल मुतहाबीन मिसलन निकाह जिते चाहता चाहत वारन जे लाए निकाह जेड़ी भली भी का शे ना साईं फरमाए तो निकाह उते कयो जिते चाहता शादी उते कयोस इन छोकरी के परणायो उते जिते चाहे थी साईं वो पैसे वारो मालदार वडेरो दौलतमंद तडो मन माड़ी बंगलो सब कुछ तस साईं फरमाए तो न मां मोहम्मद जो फैसलो आ शादी उते कयो जिते छोकरी जी चाह हिते असां जे माहौल में का छोकरी चए त मां फलाणे हंध से शादी कयां त खुट्टी दस छोरी तू रन तू वरी अदी पई मैं इथा शादी करा ओ फट मारे सही गोली हणी मार सही अल्लाह आहे ना कौन दा गलायो भला पुत्र असां जो दीन असां जो इस्लाम असां के छातो सेखारे मुझे नबी सोने पंजी न्याणी सैयदा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा जो निकाह पिया कन हजरत अली सा टे भेरा पुछूं टे भेरा सुभान अल्लाह फातिमा अली तुझो घोट तुखे गाल वणी तो निकाह कया सुभान अल्लाह साईं अर्ज कियो तो मुझा बाबा साईं मुखे कबूल साईं फरमाया तो फातिमा तो के वो घोट तो दिया जो दुनिया में भी सरदार आखिरत में भी सरदार एड़ो घोट तो दिया जेको आलिमन जो अगवान वा मुत्तकीन जो इमाम आ वो घोट तो दिया जैसी ताईं बीबी साईं ने रजामंदी जो इज़हार न कयो तैसी ताईं निकाह न पढ़ियो या बेचारन छोकरन के खबर कोने का भली जंज अची वने न जंज अची वने ऐसे मुजा काज शामियाना तंबू तोलान लगा पिया जन निकाह तैसी न थींदो जदी छोकरी का पुछ बू जेके सरबो आई जाब कबूल
छोकिरियुनि खे इहा ख़बर नाहे उन्हनि खे ॿुधायो जेकॾहिं इनकार थी करे मूंखे इहो मुड़ुस क़बूल नाहे भली ॼञ ख़ाली मोटी वञे इहो निकाह शरीयत में जाइज़ नाहे इहो निकाह थींदो ई न ज़बरदस्ती घुटे मुने माई खे जोर करे ॾाढ मुड़ुस ॾेखारे ज़बरदस्ती निकाह विझण शरीयत में जाइज़ नाहे ऐं पोइ ज़िंदगी गुज़ारणी आहे ज़ाल ऐं मुड़ुस जो पाण में सहमत हुजण हम ख़्याल हुजण पाण में तबीयत जो मुआफ़िक हुजण वॾी ॻाल्हि आहे जंहिं ज़ाल ऐं मुड़ुस जो पाण में मोहबत हुजे न हिक ॿिए जी तबीयत खे सम्झंदा हुजनि इहो घर दुनिया में ई जन्नत इहो घर दुनिया में ई चओ ऐं काॾे मुंहुं मरियम जो काॾे टंडोला यार ज़ाल जो मुंहुं पंहिंजो मुड़ुस जो मुंहुं पंहिंजो गाॾीअ में हिकिड़ो टायर हुजे कार जो ऐं ॿियो टायर हुजे ट्रैक्टर जो जी इहा गाॾी भली शादी पई थिए त कुंवार पई रोए वरी मुड़ुस जो रोए मुड़ुस जो रुनो त वरी मंगणहार पियो रोए त कुंवार खां पुछो त छो थी रोई चया पाणो घर छॾियूं थी वञा बाबे जो घर छॾियूं थी वञा रोआं थी अपाणे घर मां विछड़ी थी वञा मुड़ुस खां पुछो त बा तूं छो थो रोई तूं त घोट आई तुंहिंजी त शादी थी थिए तूं छो थो रोई हीअ जो रोए थी त मूंखे बि रोए मंगणहार खे जो निभागा तूं छो थो रोई हे त ज़ाल मुड़ुस चई मां रोआं थो त इहो घर बि न हलियो इहो घर बि न ज़ाल ऐं मुड़ुस जेसीं ताईं हिक ॿिए में सहमत न हूंदा मोहबत न हूंदी उल्फत न हूंदी तेसीं ताईं घर सही न हलंदो ऐं बच्चनि जे मथां बुरा असर पवंदा बच्चनि जे मथां बुरा असर पवंदा औलाद अणसुधरियो थींदो औलाद फर्मा बरदार न थींदो ज़ाल मुड़ुस जो टिम झड़ लॻो पियो आहे सॼो ॾींहुं झेड़ो त छोरो वरी छा सिखंदो छोरी छा सिखंदी सम्झो था न भला जेकॾहिं हिकिड़ी नसीब में लॻी वई त हाणे सहणो पवंदो पुट सम्झो था न पहिरीं करणी हुई इहा सोच पहिरीं करणी त ही निकाह कयां हिते न कयां भला हाणे हिकिड़ी गाटे में लॻणी हिसा लॻी वई त निभाइबो हाणे तव्हांजो नंगो आहे तव्हांजी लॼ आहे तव्हांजे निकाह में आहे तव्हांजे बच्चनि जी अम्मा आहे तव्हांजे कपड़नि धोअण जी धोॿियाणी आहे तव्हांजे घर साफ़ करण जी भंगियाणी आहे इहा ज़ाल तव्हांजे नफ़्स ऐं शैतान जी ढाल आहे मानी पचाइण जे लाइ बोरचाणी आहे कपड़नि धोअण जे लाइ धोॿियाणी आहे कहिड़ा फ़ाइदा आहिनि ॻाल्हि ॻाल्हि ते डंडो ॻाल्हि ॻाल्हि ते मोचड़ो इहा फज़ीलत आहे मदीने वारे साईं फरमाए त उहे मर्द भला न आहिनि जेके ज़ालुनि खे मारनि छा फरमायूं इहे मर्द तव्हां इहो जुमिलो चओ इहे मर्द भला न आहिनि जेके ज़ालुनि खे मारनि जेके मदीने वारो साईं भलो नथो सॾे इहो भलो थींदो चओ इहो भलो न थींदो तंहिंजे करे जेका बि ज़ाल मिली आहे न उनजो शुक्र कयो ज़ाल हुई सफ़ा सुहिणी मुड़ुसो सफ़ा कोचड़ो मुड़ुस के जो ज़ाल वीचारी खे उहो लॻी वियो माइटनि शादी कराए छॾी माई अशराफ हुई कि हाणे निभाइणो आहे कहिड़ो बि आहे कारो आगो जो आहे कीअं पर निभाइणो आहे हिकिड़े ॾींहुं ज़ाल पई चवेसि त घर वारा तूं बि जन्नती मां बि जन्नती तोते को जिबरील लथो आहे तोखे कीअं ख़बर पई चई तुंहिंजी सूरत जेका आहे न मूंखे असुल नथी वणे पर मां सब्र थी कयां सब्र वारनि जे लाइ जन्नत आहे कि तूं त मूंखे ॾाढी वणी थी तूं त सुहिणी मूंखे वणी थी चए पोइ तूं शुक्र कंदे शुक्र वारे जे लाइ बि जन्नत आहे तूं मूंखे ॾिसी शुक्र कर मां तोखे ॾिसी सब्र
त सब्र करणो पवंदो सब्र ऐं शुक्र जो बदिलो जन्नत आहे समझो था ऐं ज़िंदगी खुशगवार गुज़रे जॾहिं ज़ाल मुड़स हिक ॿिए में मोहब्बत ऐं प्यार रखंदा उन जो मिसाल तव्हांखे ॾियां दुनिया जी भले में भली शादी भले में भलो जोड़ो भले में भलो घोट भले में भली कुंवार घोट हुयो मोहम्मद मुस्तफा ऐं कुंवार हुई खदीजतुल कुबरा अम्मा खदीजतुल कुबरा मुझे नबी जी कुंवार मदीने वाले साईं जी लज जॾहिं शादी थी त मदीने वाले साईं जी उम्र हुई 25 साल अमर जी उम्र हुई 40 साल असां वटि 35 सालनि खां माई वॾी थी न चवंदा अनूसा आहे अनूसा माना हिन सां शादी न कबी भलाई पुराणी थी वई इन सां शादी न कबी मदीने वाले साईं अम्मा साईं सां शादी कई उम्र घणी हुई साईं जन जी उम्र घणी हुई 25 पर बीबी साईं जी मदीने वाले साईं सां वालिहाना मोहब्बत हुई ऐं हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जा नबी रब जा प्यारा रसूल पैगंबर अर्शन ते वञी बिना पर्दे जे रब सां मुलाकात करण वारा बीबी खदीजा सां मदीने वाले साईं खे तमाम घणी मोहब्बत जॾहिं ऐलान नबूवत पियो थिए न नबूवत जे ऐलान खां अॻु में हबीबन करीमन ते हिकिड़ी कैफियत तारी थी जो साईं जन मके जो शहर छॾे हलिया वेंदा बहराड़ियुनि में जबलनि में गारनि में गारे हिरा में साईं जन वेठा जिते जिबरील आयो ईअं साईं जन 10 ॾींहंनि जी मानी खणी वेंदा 15 ॾींहं न ईंदा 20 ॾींहं न ईंदा पोइ अम्मा खदीजा वेही रोंदी मुंहिंजो घोट अलाए छो न मुझे वर अलाए छो न आयो गुलाम हूंदोसि उनजो नालो मैसरा उनखे मानी ऐं साईं मुंहिंजा खजूर सत्तू सुकल गोश्त ठाहे तैयार करे ॾींदी हुई चवंदी वञ मुंहिंजे घोट खे ॻोल्ह मुंहिंजो महबूब किथे आहे मतां बुखारो हुजे हीअ मानी वञी पहुचाए सुभान अल्लाह बीबी खदीजतुल कुबरा पूरे अरब में वॾे में वॾी मालदार ऐं दौलतमंद औरत शाम रूम जे मंडियुनि ताईं बीबी साईं जा तिजारती काफ़िला वेंदा हुया हिकिड़े माण्हू चयो बाबा ॾिसो मुड़स ग़रीब ऐं माई मालदार माई पैसनि वारी कंहिं तानो ॾिनो बीबी साईं सही न सघी हबीबन जे ख़िदमत में आई मुझा महबूब मुझा घोट जेकी भी मुझी दौलत जेकी भी मुझी मिल्कियत जेको भी मुझो माल आहे सब तुंहिंजो मां तुंहिंजे दर जी फ़क़ीराणी आहियां मां हथे खाली आहियां मां ग़रीब आहियां सब दौलत तुंहिंजी आहे मूंखे पंहिंजी ग़रीबी में क़बूल फरमा छा त सोच हुई छा त मोहब्बत जो मेयार हुई ऐं जंहिं साल बीबी साईं वफ़ात करे वई न उन साल खे मदीने वारे साईं नालो ॾिनो आमुल हुज़न यानी ॾुख वारो साल अजीब इत्तिफ़ाक़ इहो थियो जो अम्मा साईं उन साल वफ़ात कई ऐं हुज़ूर जन जो परवरिश करण वारो चाचो जनाब अबू तालिब जेको मौला अली जो वालिद हुयो ऐं हुज़ूर जन जी परवरिश कंदो हुयो उहो उन ई साल वफ़ात कयो साईं जन उन साल जो नालो रखियो आमुल हुज़न यानी ॾुख वारो साल जेॾीमहिल अम्मा खदीजा साईं रेलत कई न त हुज़ूर जे अखियुनि मां लुड़क वहनि ज़ार ज़ार रोन हिजरत करे मक्के के छड़े मदीने शरीफ आया न जॾहिं बि खदीजा जी ॻाल्हि थींदी हुई त मुंहिंजे नबी जे अखियुनि में ॻुड़ा अची वेंदा हुज़ूर रोई पवंदा हुज़ूर जूं ॿियूं घर वारियूं अम्मा आयशा सिद्दीक़ा अम्मा हफ्सा अम्मा मेमूना अम्मा सौदा अम्मा रमला ॿियूं घर वारियूं हुयूं औरतुनि में पहाजनि जो थींदो आहे न फितरी ॻाल्हि आहे त हिकिड़े ॾींहुं अम्मा आयशा अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह तोखे अल्लाह ताला हेड़ियूं कुआरियूं भलियूं ज़ालूं ॾिनियूं आहिनि तव्हां उन कुराड़ी खदीजा खे यादि करे रोंदा आहियो
उन जो नालो वठंदा आहियो त रोंदा आहियो। साईं फरमाया त ख़बरदार आयशा मुंहिंजी खदीजा ना वधीक लफ़्ज़ न चइजा। खदीजा जहिड़ी मूंखे ॿी ज़ाल न मिली आहे। जॾहिं मके जा माण्हू मूंखे ईज़ा ईंदा हुआ, ॾुख ईंदा हुया, मूंखे पथर हणंदा हुआ, घटिया लफ़्ज़ ॻाल्हाईंदा हुआ, मां ॾुखारो ईंदो हुउसि त खदीजा मूंखे दिला सां दिलदारियूं ॾेई मुंहिंजा ॾुख लाहे छॾिया। बीबीअ पंहिंजे कांधले कोड़े कांग उड़ाया मुंहिंजा सजण न आया। ओ दूर वञी जन पीअणा लाया मुंहिंजा सजण न आया। सैयदा फातिमतु ज़हरा जी शादी पई थिए, निकाह भी थी, न्याणी जो निकाह भी थी। साईं जन के 4 न्याणियूं हुयूं, मदीने वाले साईं के घणियूं न्याणियूं 4। नंढे में नंढी प्यारी लाडली न्याणी हुई फातिमतु ज़हरा। वॾी बीबी ज़ैनब हुई, बीबी उम्मे कलसूम हुई, बीबी रुकैया हुई ऐं बीबी फातिमतु ज़हरा। 4 न्याणियूं। पर हुजूर जिन जो वॾो लाड ऐं प्यार ऐं मूं ॾिठो आहे त नंढड़ा बच्चा वधीक वणंदा आहिनि। हालांकि बच्चा सभु प्यारा आहिनि पर नंढड़नि सां वधीक दिलि लॻंदी आहे। जेॾी महिल अम्मा साइण बीबी फातिमतु ज़हरा जी शादी पई थिए त मदीने जूं सभु औरतूं साईं जे उजरे पाक में गॾु थियूं, हुजूर जे हवेली में। त नबी जी न्याणी जी अॼु शादी पई थी थिए, पूरे मदीने जूं औरतूं गॾु थियूं। बीबी साईं जी रुख़सती पई थिए त हदीस में अचे थो, सीरत जा किताब लिखनि था त पूरी ज़िंदगी मदीने वारा साईं एतिरो न रुना जेतिरो फातिमतु ज़हरा जे शादी वारे ॾींहुं रुना। हालांकि हुजूर नरम दिल जा मालिक हुया, पूरी जिंदगी उम्मत जे लाइ रोंदा रहिया, खलवतुनि में जलवतुनि में साईं जन रोंदा रहिया। पर वक़्त में वक़्त जेको जिंदगी पाक में रुना आहिनि उन ॾींहुं जे ॾींहुं पाक न्याणी जी रुख़सती पई थिए, हुजूर जन पंहिंजी न्याणी वटि बीठा हुजनि, हज़रत अली घोट भायो, ओॾी महिल हिकिड़ी औरत सहाबियाणी चयो, अल्लाह अॼु जे न खदीजा हुजे हा पंहिंजी न्याणी खे पाण रुख़सत करे हा। न्याणी जो परण बि आहे त मां जीजल हूंदी आहे, उनखे रुख़सत कंदी आहे, उनखे सिंगारींदी आहे, सवारींदी आहे, मेहंदी लाईंदी, पोतड़ी पाराईंदी, अम्मा पंहिंजे बच्चे पंहिंजी न्याणी खे अम्मा जुदा रुख़सत कंदी आहे। त जेॾी महिल हिकिड़ी असां न्याणी चयो, अल्लाह अॼु जे खदीजा हुजे हा त पंहिंजी न्याणी फातिमा खे रुख़सत करे हा। बस खदीजा जो नालो आयो त हुजूर ओछ करे नहीं रुला। अल्लाह अल्लाह अल्लाह। सैयदा खदीजतुल कुबरा जी याद अची वई ऐं न्याणी जी रुख़सती जो वेलो हुयो। अल्लाह जो रसूल, अल्लाह जो महबूब ज़ारो ज़ार रोण लॻा ऐं दुआ जा हथ कयूं, मुंहिंजा मौला मुंहिंजे अलीअ जी पारत थई, मुंहिंजी फातिमा जी पारत थई, हिननि जा जेकी बच्चा थींदा उन्हनि बच्चनि जी बि तोखे पारत। मुंहिंजा दोस्तो, ही उम्मत जे लाइ तालीम हुई त पंहिंजे नंगनि पंहिंजे घर वारियुनि सां कीअं मोहबत रखबी आहे, कीअं उन्हनि सां ज़िंदगी ख़ुशगवार गुज़ारबी आहे। मुंहिंजा दोस्तो, अॼु असां निमाज़ी वायूं, दीनदार वायूं, पर पंहिंजे घर जी संभाल न आहे, पंहिंजे ज़ालुनि जी संभाल न आहे। न तेल वठी ॾे, न मेट वठी ॾे, न मुसाग वठी ॾे, न ख़र्च पको ॾे। यार हे तव्हांजे निकाहनि जे कैदनि में वेठियूं आहिनि, तूं हिन जो संभाल न लहंदे त ॿियो केरु संभालंदो? कॾहिं ख़्यालु कयो अथव? हा, जेॾी महिल विढ़ो था, मारियो था, कुटियो था,
इहो त गौर कयो त कंहिंजी त न्याणी आहे या कंहिंजी न्याणी आहे कंहिंजी घर में पली आहे लाड कोड सां पली हूंदी तोखे पंहिंजी न्याणी प्यारी आहे न पंहिंजी न्याणी तोखे प्यारी आहे न त इहा जेका घर वारी तुंहिंजी आहे इहा त कंहिंजी न्याणी हूंदी न उन पंहिंजे अबाणनि खे बि त इहा प्यारी हूंदी न ईद थी अचे त ज़ाल खे नथो चढ़े त न वञे बंदि कयूं वेठो आहे उमर बंद रख बियूं न कंहिंजूं न्याणियूं ओ उमर बंद रख बियूं न कंहिंजूं न्याणियूं मिड़ई मौजूं शाहिद अथई घर धन्याणियूं उमर बंद रख बियूं न कंहिंजूं न्याणियूं पंहिंजे घर वारियुनि जो ख्याल कयो मदीने वाले साईं फरमायो मुंहिंजी उम्मत में सभिनी खां भला माण्हू उहे आहिनि जेके पंहिंजे घर वारियुनि सां भला हलंदा आहिनि पंहिंजे न्याणियुनि सां भला हलंदा आहिनि पंहिंजे भाइरुनि सां भला हलंदा पंहिंजे भेनरुनि सां भला हलंदा भाइरुनि सां भला हलो पंहिंजे भेनरुनि सां भला हलो भाइर वरी बि भाइर आहिनि पर भेनरूं वेचारियूं जेके परणजी वियूं जेसी ताईं अबो जहिड़ो आहे अमड़ जहिड़ी आहे त उनखे आस हूंदी आहे मुंहिंजो अबो मूंखे ईद ते घुराईंदो मुंहिंजी अमड़ मूंखे ईद ते घुराईंदी पर जे अबो बि मरी वियो अमड़ बि गुज़ारे वई तोखे यादि न आहे त का मुंहिंजी भेण बि परदेस में आहे तोखे यादि न आहे त का मुंहिंजी अधी परदेस में नला जेॾी महिल ईद ईंदी आहे त उहा वेचारी घर जे कुंड में कीअं घोड़ा ॻाड़ींदी आहे तोखे कहिड़ी मुंहिंजा दोस्तो भली अमीरनि जे घर में हुजे भली बचन ॿारनि वारी थी वञे भली कुराड़ी थी वञे पर पोइ बि भेण खे पंहिंजे अबे जे अबाणनि जे घर जी आस हूंदी कॾहिं पंहिंजे भेनरुनि जी संभाल नथो कॾहिं पंहिंजे न्याणियुनि जी संभाल न हो परणाए ॾियो पैसनि ते खपाए ॾियो पुछो ई न त मुंहिंजी न्याणी कहिड़े हाल में चौ सल्लल्लाहु अलैहि खैरुकुम खैरुकुम लिअज़वाजिही व बनातिही तव्हां में सभिनी खां भलो उहो आहे जेको पंहिंजे घर वारियुनि सां भलो आहे पंहिंजे न्याणियुनि सां भलो न्याणियुनि जी संभाल रहे ईद बरात ॾुख सुख बीमारी बड़ी तप तओ उन्हनि जी संभाल रहे अलाह तोखे गंज ॾिनो आहे बनी जी बटाई करी त पोइ हिकिड़ो माण्हू अन जो अदी जे घर मोकिले छॾींदो उन्हनि जी बि संभाल लहंदो कर पघार मिलई त कॾहिं न कॾहिं पंहिंजे न्याणियुनि जी बि संभाल लहंदो कर पंहिंजे घर वारनि जी हक़ अदायगी सही कर उन्हनि खे ख़र्च पखोए में बखीली न कर मदीने वारे साईं फरमायो हिकिड़ो रुपयो यतीम खे ॾी हिकिड़ो रुपयो मस्जिद ठाराई हिकिड़ो रुपयो मुजाहिदनि खे जंग जे रस्ते में ॾी हिकिड़ो रुपयो पंहिंजी ज़ाल पंहिंजे बच्चनि ते ख़र्च करी साईं फरमाइनि था सभिनी खां भलो रुपयो वधीक अजुर वारो रुपयो उहो आहे जेको पंहिंजे ज़ाल ते पंहिंजे बच्चनि ते ख़र्च कई या बि ख़ैरात आहे इन जो बजुरा तू समझी तो तब के फकीर के ॾियां या खैराता मस्जिद ठाराया यो खैराता जुरा न पंहिंजे बच्चनि खे खाराए ये गिरह ठाहे ज़ाल जे वात में विझे न पिन न पिन जो हां
रात जो मुझा सोना हबीब उथिया मदीने वाला साईं उथिया रात जो वगड़ो हुजे साईं जन उथिया पानी जी खली लड़के पई साईं जन पानी पीतो तो सैयदना इमाम हसन नंढड़ो शहजादो ॾिठई खड़को जो थियो अख पटे ॾिठई त नाना साईं पानी पिया पिया नाना साईं मूंखे भी पानी पियारजो साईं जन पाण पानी भरे बचड़े खे पियारियो वरी इमाम हुसैन उथियो उन पानी तलबियो मुझे सोने हबीब इमाम हुसैन के भी पंजे हथन सां पानी पियारियो सैयदा उथी बाबा साईं भला मूंखे पियारजो अल्लाह जो रसूल अल्लाह जो प्यारो पैगंबर पानी भरे पंजी न्याणी के पाण पंजे हथन सां तालीम हुई न उम्मत साईं फरमायो त हिन खेमे में असां जेके पंज आहियूं फातिमा हसन हुसैन अली मदीने वारो साईं पाण साईं फरमाए पंज जेकी हिन छत जे हेठों अजु गॾु आहियूं जन्नत में भी जेका सब का आला जन्नत जेके जन्नतुल फिरदौस सॾबो उन जन्नतुल फिरदौस जे मथां जेको कुब्बो हूंदो उन कुब्बे जी छांव में उन हिकड़ी छत जे हेठां असां पंजई गॾु हूंदासीं बेटा त पंहिंजे घर वारनि सां सुठो सलूक रखो माइटियूं न छिनो रिश्तेदारियूं न टोड़ियो असां सां तूं कराबतूं न छिनो साईं फरमाए जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो माइटी ईंदी ख़ुदा जे अर्श सां इहा लड़की पवंदी अल्लाह जे अर्श सां लड़की पवंदी साईं फरमाइनि था त माइटी रड़ कंदी मौला मुंहिंजो दाद कर मूंसां इंसाफ़ कर रब फरमाइंदो ए माइटी जन तोखे गंढियो आ मां रब जे रहमत में गंढजी विया जन तोखा छिनो आ उहे मुंहिंजे रहमत खां छिजी विया माइटियूं न छिनो पुट दुनिया दौलत पैसो रोकड़ धूड़ पियो पाईंदो प्लाट इते पिया हूंदा भाव वरी न मिलंदो अधी वरी न ईंदई पैसे जे ख़ातिर अख त पुट छा थो करी कीअं अखियूं खणी पूछियूं सही रिश्ता टोड़ी बिरादरियूं टोड़ी असाज़तूं टोड़ी पैसे जे लाइ दुनिया जे लाइ बनी जे टुकड़े जे लाइ मौत आयो त इहे सभु शयूं धूड़ पियूं पाईंदियूं हथे ख़ाली कफनी बि अणसिधियल हज़ारे माण्हुनि जा हज़ारे कपड़ा थो ॾिसां पर मूं केतिरा माण्हुनि जा कफन ॾिठा आहिनि हर कपड़े में माण्हुनि खे खीसा आहिनि के अॻियूं के पासनि सां के अंदरूं पर कंहिंजे कफन में मूं खीसो न ॾिठो जो कुझु खणी वञे पैसो ॾोकड़ खणी वञे मूं कपड़ूं खोटींदे ॾिठियूं आहिनि कंहिं कबर में मूं अलमारी कबट न ॾिठो घरनि में अलमारियूं चारा ठाहींदा आहियो दरियूं ठाहींदा आहियो त हिते शयूं रखबियूं हिते पैसा रखबा तिजोड़ियूं रखबियूं कंहिंजी कबर में तिजोड़ी ॾिठव कंहिंजे कबर में अलमारी सेफ ॾिठव हथे ख़ाली पुट हथे ख़ाली बचा वेंदो त हथे ख़ाली हलिया वेंदो 15 शाबान थी अचे न पई मदीने वारे साईं फरमायो त हीअ रात 15 शाबान जी जेका अचे थी इन रात जे अंदर मुंहिंजा एतिरा उम्मती बख़्शबा जेतिरा अरब जे कबीले बनू कलब जे बकरियुनि रिढुनि जे पुठियुनि ते वार आहिनि एतिरा मुंहिंजा उम्मती बख़्शजी वेंदा पर 3 माण्हुनि खे रब निहारींदो ई न हिकिड़ो उहो माण्हू जेको अल्लाह सां शिरक कंदो रब सां शिरक करण वारो ऐं ॿियो उहो माण्हू जेको अबे अमड़ जी दिलि रंजाईंदो पीउ मां जी दिलि ॾुखाईंदो आहे इन खे रब ॾिसंदो ई न पुट चइबो आहे न अदा तूं वॾे सां वटि वेह चवंदा बि पर मूंखे ॾिठई न मूंखे निहारी न
चवंदा आहिनि न मूंखे ॾिठई न रब फरमाए थो त इन रात में आम माफ़ी आम बख़्शिश हूंदी पर इन माण्हू खे रब निहारींदो ई न जिते अबू अमर नारा क्यों वो माण्हू जेके रिश्ता टोड़ींदो आहे माइटियूं छिनंदो आहे असाज़तूं कराबतूं छिनंदो आहे साईं फरमाइनि था बचणा जेकॾहिं पाण में रुठल आहिनि न जेको अॻ में परचाईंदो अॻु जन्नत में वेंदो अॻ में वञी परचाए भाकुर पाए भाउ खे भाकुर पाए राज़ीनामो करे साईं फरमाइनि था इहो हुन खां अॻु जन्नत में वेंदो पर बजणा नथा ठहनि टियों थी उन्हनि खे ठाहे टियों थी उन्हनि जो सुलियो कराए उन्हनि जे विच में ठहराव कराए साईं फरमाइनि था इन ठाह करण वारे खे 20 हजनि जो सवाबु दफ़्तर में लिखो घणनि हजनि जो 20 हजनि जो सवाबु 20 हजनि जो सवाबु हिनखे मिलंदो जेको ॿिन्ही जे विच में सुलियो कराए इहा राति मल्हाइजो 15 अचे वधी पई इहा राति मल्हाइजो इबादत सां तव्हांखे दावत ॾियां थो फ़क़ीरनि जी दुआ में शरीक 15 शबान दरगाह दिलबराबाद मोरे में अचजो पर साल में घुसी वई कोरोना जे करे अलाह कंदो कोरोना जूं पाड़ू पटिजी वेंदियूं इहा राति ते फ़क़ीरनि सां गॾिजी मल्हाइजो अलाह करीम तव्हां असां सभिनी खे मदीने वारे साईं जी शफ़ाअत नसीब कंदो अलाह कंदो जन्नत में गॾिजी हलंदा पूरा 4.5 थिया आहिनि ज़बान में मां कमी न कंदो हाणे निकाह पढ़ंदासीं ऐं पोइ इंशाअल्लाह वरी लंगर थी अब शायद अचो केर पुछो छा पुछो छा चईं शायद नहीं छोकरी जो नालो छा आहे मुसम्मात फातिमा नियाणी यूनुस जी शरह मुहम्मदी मुताबिक हक मार छा ॾींदे सोन जो सेठ घणे जो आहे ₹1 जो हाणे ॾींदे या उधर गई हींअर ॾींदो ₹1 हक मार जी एवज़ मुसम्मात फातिमा नियाणी यूनुस जी शरह मुहम्मदी मुताबिक हिननि शाहिदनि जे साम्हूं तो ज़ाल करे क़बूल कई कस कड़ी लगे बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله قال النبي صلى الله عليه وسلم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن إلا وأنتم مسلمون واعتصموا بحبل الله جميعا ولا تفرقوا واذكروا نعمة الله عليكم إذ كنتم أعداء فألف بين قلوبكم فأصبحتم بنعمته إخوانا وكنتم على شفا حفرة من النار فأنقذكم منها كذلك يبين الله لكم آياته لعلكم تهتدون صدق الله مولانا العلي العظيم اللهم صل وسلم وعلى
आलिहि व सहबिहि अजमईन। اللهم اغفر لنا ولسائر المسلمين اللهم أعطنا ولا تحرمنا اللهم أكرمنا ولا تهنا اللهم انصرنا ولا تنصر علينا يا رب بالمصطفى بلغ مقاصدنا واغفر لنا ما مضى يا واسع الكرم اللهم يا أرحم الراحمين ارحمها لنا اللهم لا تدع لنا من مقامنا هذا ذنبا إلا غفرته ولا هما إلا فرجته ولا كربا إلا نفسته ولا مبتلا إلا عافيته ولا عسيرا إلا يسرته ولا عيبا إلا سترته ولا حاجة من هوائج الدنيا والآخرة هي لك رضا ولنا فيها صلاح إلا كديتها ويسرتها يا أرحم الراحمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين या अल्लाह इन घोट के कुंवार के शादी आबाद रखे इनकी जिंदगी खुशगवार बनाए ये मुझा मौला इनके साले औलाद अता घोट जे अबे अमड़ के भी शादी आबाद रखे ये मुझा मौला हिन शादी में जेकी भी शरीक थिया मौला सभिनी जे मन जो मुरादूं पूरियूं कर जेकी छड़ा है उनके फरमा बरदार जालू ने जेके रे औलाद है उनके साले औलाद ने जनते न्याणिन जा पुटन जा बार हैं मौला उनके सुठा घर वर सुठा रिश्ता नसीब कर ये मुझा मौला जेकी भी दिल में उम्मीदू खणी आया है मौला उनके शाद आबाद रखे जेके असांजे हिन खुशी में शरीक थिया आहिनि मुंहिंजा करीम रब पंहिंजी ज़ात अहदियत जे सदके हिननि सभिनी खे ज़िंदगी जूं ख़ुशियूं नसीब करे मुंहिंजा मौला हिन सॼी ॼञ खे हमेशह जूं ख़ुशियूं नसीब कजां दुनिया जूं ख़ुशियूं आख़िरत जूं ख़ुशियूं नसीब कजां करीम रब असांजा हथड़ा ख़ाली न मोटा पंहिंजे हबीब जे सदके मेहर नज़र फरमा इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्ली व सल्लिम व बारिक अला नबियिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन बिरहमतिक या